हनेबहःपिं सकलें भगवान शरण, ज्वजलपा, अले लसकुस। सब्बबुद्धं नमस्सामि, धम्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नं, अहं वन्दामि सब्बदा। वसपोल सम्यक सम्बुद्धयात वन्दना। अतिकं आदरणीय श्रद्धेय धम्मवती गुरुमांयात वन्दना। नापं थन बिज्यानाच्वंपिं सकल अतिकं हनेबहःपिं आदरणीय गुरुमांपिन्त नं वन्दना। अले थन झायाच्वनादीपिं भेडासिङ परिवार क्लबया सकल पदाधिकारीपिं नापं थन भेडासिङ जःखः च्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त थौंया ज्याझ्वःस लसकुस व हनाबना। थौं नेपाल संवत् 1146 दँ अनालाथ्व त्रयोदशी शुक्रबारया दिं। अथे धइगु विक्रम संवत् कथं 2083 साल जेठया 15 गते शुक्रबारया दिं। संजोगं थौं नेपालया गणतन्त्र दिवस नं खः। अले गणतन्त्र दिवसया झ्वलय् नेपाल सरकारं छगू नारा ब्यूगु दु। झीसं मोबाइलय् फोन यायेबलय् नं ताइ, विविधतामा एकता, नेपाल राष्ट्रको विशेषता खः। थ्व हे नारा नाप नं थौं ज्वःलाः झी नेपाल चाहिँ विभिन्न धर्मावलम्बीपिनिगु छगू हे मंकाः राष्ट्र खः। अले विविध धर्म मानय् याइपिन्सं नं एकता जुयाः, छधी छप्पँ जुयाः देश निर्माणय् न्ह्याः वनाच्वंगु दु। अथे जुयाः संजोगं थौं गणतन्त्र दिवसया लसताय् भेडासिङ परिवार क्लबं न्यय्म्ह श्रद्धेय अनागारिका गुरुमांपिन्त थन बिज्याकाः वसपोलपिन्त भिक्षादान बीगु, भोजन दान बीगु गु ज्याझ्वः पुण्यगु ज्याझ्वः तयाच्वन। थ्व पुण्यगु ज्याझ्वलय् छिकपिं सकलसित लसकुस यानाच्वना। थौंया ग्वसाः खलः छलपोल छिकपिन्सं खनाच्वंगु दु, भेडासिङ परिवार क्लब। थ्व भेडासिङ परिवार क्लब धइगु विक्रम सम्वत् 2036 सालंनिसें अस्तित्वय् वयाः थ्व भेडासिङ व भेडासिङ जःखः नाप नापं थाय् थासय् सामाजिक सेवा याना वयाच्वंगु छगू बांलाःगु क्लब अथवा संस्था खः। भेडासिङय् च्वंपिं हनेबहःपिं दाजुपिं तताकेहेँपिन्सं चाहिँ थुगु स्थापना यानाः निरन्तर रूपं समाज सेवाय् सक्रिय जुयाः न्ह्याः वनाच्वंगु झ्वलय् श्रद्धेय गुरुमांपिन्त नं श्रद्धा तयाः थौं थुगु पुण्यगु ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयाच्वंगु जुल। अले न्हापा न्हापा दर्ता यायेमाः धइगु आवश्यक मजू। अथे खःसां नं थौंकन्हय् नेपाल सरकारया नियम कथं सामाजिक संघ संस्था नं दर्ता यायेमाःगु झ्वलय् लगभग विक्रम सम्वत् 2049 सालय् जुइमाः दर्ता यानाः विधिवत रूपं चाहिँ थुगु भेडासिङ परिवार क्लब न्ह्याः वनाच्वंगु खँ नं जिं जानकारी बिया। थौंकन्हय् थुगु भेडासिङ परिवार क्लब थुगु अवस्थाय् थ्यंकेत झी भेडासिङ त्वाःया अतिकं हनेबहःम्ह साहु नारायण प्रसाद श्रेष्ठजुं अतिकं योगदान यानादीगु खँ लुमंके ज्यू। वय्कः झीगु न्ह्यःने दी। थौंकन्हय् थुगु क्लबया वय्कः संरक्षक व सल्लाहकार नं जुयादी। अथे थुगु क्लबया वर्तमान नायः जुयादी। वय्कःया धात्थेंगु नां दीपक खःसां नं त्वालय् चाहिँ रघु श्रेष्ठ धकाः वय्कःयात म्हस्यू। वय्कः नं ताःई न्ह्यःनिसें समाज सेवाय् तल्लीन जुयाच्वनादीम्ह खःसा, अले सचिव कथं चाहिँ थुगु भेडासिङ त्वालय् हे ताःई न्ह्यःनिसें कापः पसः सञ्चालन याना वयाच्वनादीम्ह प्रवीण लाल जोशीजु दी। वय्कः सचिव खःसा कोषाध्यक्ष कथं भेडासिङय् छगू बांलाक इलेक्ट्रोनिक भाँडाकुँडा पसः तयाच्वनादीम्ह निर्मल रत्न बज्राचार्यजु खः। अले आः समय ताहाकः वनी धकाः फुक्क पदाधिकारीपिनिगु नां कया मच्वना। अले ज्याझ्वः नं यक्व मदु। आः मेगु छता खँ, सकल गुरुमांपिन्सं ला स्यू हे खँ खः, अय्सां थन उपस्थितपिनिगु निंतिं जिं जानकारी बियाच्वना। वय्कःपिनि गुरुमांपिं प्रति अतिकं श्रद्धा ब्वलनाः धर्मकीर्ति विहारय् अतिकं हनेबहःम्ह श्रद्धेय धम्मवती गुरुमां नापलाः झाःगु जुयाच्वन। थथे न्यय्म्ह गुरुमांपिं थन बिज्याकाः छगू श्रद्धा दान, अले भोजन दान याकेगु श्रद्धा उत्पन्न जुयाः धम्मवती गुरुमां नापलाः बिज्याःबलय् गुरुमांनं हे थौंया जेठ 15 गते ज्याछि धकाः समय बिया बिज्याःगु वय्कःपिन्सं जितः कनादीगु दु। अले न्यय्म्ह गुरुमांपिं धर्मकीर्ति विहारय् ला दुगु मखु। अथे जुयाः थीथी विहारं गुरुमांपिन्त चाहिँ थन निमन्त्रणा यायेगु धर्मकीर्ति विहारं हे जिम्मा काःगु कथं थौं थन 15गू विहारया गुरुमांपिं थन बिज्याःगु दु। सकल गुरुमांपिनिगु नां कयाच्वनेगु ला साध्य जुइ मखु। अथे जुयाः जि छु छु विहारं गुरुमांपिं थन उपस्थित जुया बिज्याःगु खः छकः नां काये। दकलय् न्हापां धर्मकीर्ति विहार श्रीगः, अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र शंखमूल, निर्वाण मूर्ति विहार किमडोल, नरसिंहराम विहार यल, पद्मकीर्ति विहार कमलपोखरी, धर्मकीर्ति वसुन्धरा विहार वसुन्धरा, सुलक्षण कीर्ति विहार चोभा, प्रणिधिपूर्ण विहार बलम्बु, धम्मावास विहार खुसिबु, जयमंगल विहार यल, ज्योति विहार चापागाउँ, अमरापुर विहार बुंग, धम्माराम विहार यल, करुणा विहार मातातीर्थ, अले श्रद्धा कीर्ति विहार चःमति। आः खय्‌त ला 50म्ह गुरुमांपिं धकाः झीसं निमन्त्रणा यानागु खः। अथे खःसां नं विहार विहारय् गुरुमांपिं बिज्यायेमाल धकाः खबर छ्वःगु झ्वलय् विहार विहारं गुरुमांपिं बिज्याःगु थौं 55म्ह, 55या ल्याखय् थ्यंगु दु धइगु जितः जानकारी प्राप्त जूगु दु। थ्व भेडासिंह परिवार क्लब नाप नापं सकलसिगु लसताया हे खँ खः। अले न्हाचः नं धाये धुन, थःपिनि श्रद्धा उत्पन्न जुयाः थौंया थुगु कार्यक्रम तय जूवःगु खःसां नं संयोगं थौं गणतन्त्र दिवस धकाः लाःगु जूगुलिं गणतन्त्र दिवसया लसताय् सकल नेपाःमिपिनि सुख शान्ति कायम जुइमा, देशया सुख शान्ति कायम जुइमा, अले भेडासिंह परिवार क्लबया नं सुख शान्ति कायम जुइमा धइगु कामना यासें थौंया थुगु पुण्यगु ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु खँ ग्वसाः खलःपाखें जानकारी प्राप्त जूगु दु। आः झी ताःहाकः ज्याझ्वः मदु। थौंया ज्याझ्वःस दकलय् न्हापां धर्मकीर्ति विहारपाखें बिज्याःम्ह श्रद्धेय वीर्यवती गुरुमांपाखें धर्मदेशना अथवा प्रवचन जुइ। व धुंकाः थन बिज्याःपिं सकल गुरुमांपिंपाखें सामूहिक परित्राण पाठ जुइ। अले सामूहिक परित्राण पाठ क्वचाय्वं पुण्यानुमोदन जुइ। आः थ्व सामूहिक परित्राण पाठ पुण्यानुमोदन छु खः धइगु प्रवचन बियाबिज्याइम्ह श्रद्धेय गुरुमां नं चाहिँ वीर्यवती गुरुमां नं प्रवचनय् कना बिज्याइ जुइ धइगु जिं आशा याना। अले पुण्यानुमोदन धुंकाः दान प्रदानया ज्याझ्वः जुइ। दान प्रदान यायेबलय् दकलय् पहिला आयोजक परिवारपिंपाखें झ्वलिक दान यानादी। अले व धुंकाः थन उपस्थितपिनि नं श्रद्धा दुसा छिकपिन्सं नं दान यानादी फु। अले दान प्रदानया कार्यक्रम सिधये धुंकाः भोजन दु। आः ज्याझ्वःयात कथं हने प्रवचन न्यनेगुपाखे। अथे जुयाः थन बिज्यानाच्वंम्ह धर्मकीर्ति बौद्ध मासिक पत्रिकाया नं सम्पादक जुयाच्वंम्ह, अले धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठीया उपाध्यक्ष जुयाच्वना बिज्याःम्ह श्रद्धेय वीर्यवती गुरुमांयात थौंया थुगु ज्याझ्वःस सारगर्भित प्रवचन बियाबिज्यायेत जिं प्रार्थना याना। श्रद्धेय वीर्यवती गुरुमां। साधु, साधु, साधु। सब्बबुद्धं नमस्सामि, धम्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नं अहं वन्दामि सब्बदा। बुद्ध, धर्म, संघयात वन्दना याना। अन श्रद्धेय धम्मवती गुरुमांयात वन्दना यासें थकालिपिं गुरुमांपिं थन बिज्यानाच्वंपिं सकसितं वन्दना। क्वकालिपिं गुरुमांपिं व थ्व ज्याझ्वलय् उपस्थित जुयादीपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं नं आयु आरोग्य जुइमा, निरोगी जुइमा, भिंभिं इच्छा पुरे जुइमा धकाः नं कामना यासें भेडासिंह परिवार क्लब आयोजक जुयागु थ्व पुण्य कार्य यानादिल। वय्कःपिनि नं परिवार, थ्व क्लब परिवारया सकसियां सदस्यपिनि आयु आरोग्य जुइमा, निरोगी जुइमा। थ्व भिंगु पुण्य कार्य अझ नं ला झीसं न्ह्याका यंके फयेमा, उन्नति अभिवृद्धि जुइमा धकाः नं कामना याये नि। आः सुरुइ ला झी धर्मदेशना ला सुरु याये। थुगु क्लबं थौं श्रद्धापूर्वकं बुद्ध शासनय् च्वनाच्वंपिं श्रद्धेय गुरुमांपिन्त दान प्रदान यायेगु धकाः गुगु श्रद्धा प्वंकादिल। व चाहिँ चानचुन मखु का ला। बुद्ध शिक्षा अनुसारं भिंगु शासन, पवित्र शासनय् दान प्रदान यायेगु हे हिचःति हाय्‌काः कमय् यानातःगु ध्यबा खर्च यानाः हला। बुद्ध शासनय् त्यागीगु जीवन बिते यानाच्वंपिं प्रव्रजित गुरुमांपिन्त चतुःप्रत्यय पुरे याये, चतुःप्रत्यय पुरे यायेगुलिइ झीसं ग्वाहालि यानाच्वनागु धायेमाली का। हला। चतुःप्रत्यय धइगु हे झी मनूत म्वायेत मनय्‌कं मगाः का, खाना माः, पुनेत वसः माः, च्वनेत बास माल, म्हं मफुसा वासः माल। थ्व चतुःप्रत्यय नं धाइ, आधारभूत आवश्यकता नं धाइ का। मनू छम्ह छम्ह म्वायेत ला थःगु शरीर स्वस्थ जुइकेत थ्व प्यथी आधारभूत आवश्यकता परिपूर्ति जुल कि हे तिनि जीवन न्ह्याइ का। झीपिं नं न्ह्याक्व हे त्यागी धायेमाः ला। शरीर घानाच्वनागु दु, शरीर म्वाकातये माःगु दु। शरीर मम्वाय्‌कं बुद्धया शिक्षा प्रचार यायेगु ला असम्भव का हला। अय्‌जूगु कारणं भगवान बुद्धं भिक्षाटनया लागि पात्र छगः ज्वनाः भिक्षा बिज्याःगु नं व हे कारण ला खः नि हला। आधारभूत आवश्यकता परिपूर्ति यायेगु लागि मनू छम्ह छम्ह म्वायेत मदय्‌क मगाःगु का। आः थौं थ्व भेडासिंह परिवार क्लबं थुगु आधारभूत आवश्यकता परिपूर्ति थः जुइमा धकाः परोपकार ज्या यानाच्वंगु दु हला। धर्म धइगु हे भगवान बुद्धया शिक्षा अनुसारं थःगु शरीर, मन, धन हला। वास्तवय् झीगु शरीरं नं यानाच्वंगु दु, मन न्ह्यब्वकाः यानाच्वंगु दु, धन फुकाः यानाच्वंगु दु हला। थःगु मन, वचन, शरीरं का मेन ला। थ्व स्वंगू द्वारं मेपिनिगु शरीर, मन, धन यश कीर्ति हानि मजुइक ज्या यायेगु हे धर्म का हला। उकिं थौं गुगु परोपकारी ज्या यानाच्वनागु दु, उकियात पुण्य कार्य धाइ का हला। भगवान बुद्धं एक नम्बरय् हे झीत आधारभूत आवश्यकता परिपूर्ति याये माःगु कारणं हे झी त्यागीपिन्त नं दान यायेगु ला, दानयागु त्वाथः गः धइथाय् बियागु दु ला। दानयागु त्वाथः गयेबलय् नं दान जक धयां नं मज्यू ला। हरेकसित दान धयागु तसकं तःधंगु पति पुण्ययागु त्वाथः ला खः। अय्‌जूगु कारणं झीसं नेपालय् नेवाःपिनिगु पुचलय् निका अप्वलं हला। पञ्चदान धकाः दान यायेगु दिनय् त्वके यानातःगु दु नि हला। उ पञ्चदानयात नं गुलि महत्त्व बियाः म्ये हालाः झीसं पञ्चदानय् भिक्षाटन वःपिन्त वसपोलपिनिपाखें उगु दानयागु महिमा कनाः भिक्षा बिज्याइबलय् झीसं सहर्ष मनं स्वां ह्वय्‌काः हिचःति हाय्‌काः कमय् यानातःगु ध्यबा फुकाः दान यानाच्वनी नि। व ला भगवान बुद्धं हे दानयागु महिमा कनातःगु कारणं ला। वास्तवय् भगवान बुद्धं अथे धइथाय् बियागु मखु। वसपोलं धयाबिज्याइ, भगवान बुद्धया जीवनकालय् बुद्ध शासनय् भन्तेपिं छफौ चाःहिकः बियागु दु का। अबलय् अप्वः यानाः इन्डिया का, अबलय् इन्डिया धइगु नं मरु, नेपाल धइगु नं मरु। अले गामय् चाःहिकः बियागु खनी। बियाबलय् थः शिष्यपिन्त छथाय् गामय् सुपौ सुपौया छेँ मिनौ दु का। सुपौया छेँ यक्व दुथाय् मिनइबलय् सलंसः छेँ मिनइ का। मिनःथाय् मनूतय्‌सं थःगु सुपौ छेँया दुने च्वंगु थःगु वसः प्वः, नयेगु वस्तु, भाँडाकुँडा धम्माधम क्वःछिनाः फुट फुट छेँनं वांछ्वइच्वंगु का। वांछ्वइच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्धं थः शिष्यपिन्त क्यनाः न्यनाबियागु क्वेश्चन ला। अमिसं व गुगु प्वः क्वःछिनाः वांछ्वयेतःगु, अमित मय्‌याः वांछ्वयेतःगु खः ला, वांछ्वइच्वंगु खः ला धकाः न्यनाबियाबलय् शिष्यपिन्सं धयाबियागु का, मखु भगवान शास्ता, व मि नइ च्वंगु छेँय् च्वंगु थःगु चिजबिज, चिजवस्तुत लिपा ला मि ध्वंस मजुइमा, मि सखाप मजुइमा धकाः थःगु जीवन हानं सञ्चालन यायेत लिपायागु लागि थय्‌गु, लिपायागु लागि थःगु जीवन न्ह्याकेत थःगुपति, लिपाया लागि बचय् जुइमा, हानं ख्यले दयेमा धकाः थःगु का भगवान शास्ता, मयावं छगू मखु धाल ला शिष्यपिन्सं। भगवान बुद्धं मथ्वयाः न्यंगु ला मखु, अम्ते थुइके बीत न्यंगु जुयाच्वन। अले अन थाय् लाक भगवान बुद्धं धयाबिज्याःगु का, हो, आमथे का। जिं दानया महिमा कनाच्वंगु नं अथे। थःके च्वंगु छुं नं चिज वस्तु, छुं नं धन सम्पत्ति, हला, मुंकूगुलिं कमय् याःगुलिं भतिचा छुं एमाउन्ट थ्व दानया कार्य, दान रूपी पुण्य कार्यया लागि अलग्ग धकाः छिमिसं सुथय् या धइगु। थःत मययाः मेपिन्त ब्यागु मखु। गुगु व मेपिन्त उपकारया लागि झीसं बी, व याये धुन सिधल गबलें जुइ मखु। अन थाय् लाक चेतनाया आधार जुइ। हला? चेतना गया? जिं हिचःति हाय्‌काः कमय् यानातःगु ध्यबा अथवा सम्पत्तिं मेपिनिगु जीवनय् उपकार जुइमा, उकिं ग्वाहालि जुइमा, अमिगु आधारभूत आवश्यकता परिपूर्ति जुइमा धकाः भिंगु नियतं मेपिन्त उपकार याःगु ज्याया महिमा छु जुइ? व दान याःगु धइगु हे थःगु कर्मया क्षेत्रय् भिंगु पुसा प्यू। व भिंगु पुसा प्यू पी धुन सिधल गबलें जुइ मखु। व पिनागु धइगु हे कर्मया क्षेत्रया बुँइ पिनागु चुलि जाइ वइ का। पितकि चुलि जाइ का, झी साधारण बुँइ पुसा प्यू वनीबलय् चुलि जाइ नि। भिंगु पुसा भिंगु हे फल, मभिंगु पुसा मभिंगु हे फल थें झीगु कर्मया क्षेत्रय् मेपिन्त उपकार थजुइमा, न्यातका दां हे दान बीमा, वइत ग्वाहालि थजुइमा, सुइतं हथाय् जुयाच्वन, आपत जुयाच्वंबलय् का जिगु पाखें थुलि का नि धकाः उपकारया चेतना, भिंगु चेतना, ग्वाहालि यायेगु, दान यायेगु धइगु हे व याय्‌कत जुइ थःत का। थ्व संसारया प्रकृतिया नियम याय्‌कत जुइ थःत का, न्ह्यागु हे थजुइमा। भिंगु या, भिंगु नियतं ग्वाहालि या, भिंगु फल थःत सुनां याः वइत का। प्रकृतिं दक्व हे सइच्वनी का। हला? उकिं व दानया पुसा पिनागु धइगु हे थःत लिपा उकिया फल वय्‌केगु पति, थय्‌गु पति। थःत व दानया महिमा, दानया गु खः उपादेयता, उकिं झीत ग्वाहालि याः वइगु पति का। उकिं भगवान बुद्धं व शिष्यपिन्त धयाबिज्याःगु का हो, अथे का नि। दान यायेगु, दानया त्वाथः गयेगु धइगु थःत लिपाया जीवनय् ला थःम्हं फइतयुलिं ग्वाहालि याः वय्‌केत। उकिं 1 नम्बर दानया पुसा प्यू धइगु कारण हे वये नि। व गनं हे वनी मखु। हला, गमलाय् लः बी नि, स्वां ह्वइच्वंगुलिं, स्वां पिनातःगुलिं। व गमलाय् लः मबीकं स्वां ह्वइ? ह्वइ मखु नि, हला। गुलि झीसं सुसाःकुसाः यानाः लः बी, उलि थःत लिपा, हला, थःत माःमाःगु स्वां ह्वय्‌काः, स्वां थयाः थःत ग्वाहालि काये दइ। थें थःगु हिचःति हाय्‌काः कमय् यानातःगु ध्यबां मेपिन्त छुं न छुं उपकार याये धइगु चेतना न्ह्यब्वकाः उपकार याःगु धाक्व हे ला पुसा पिनागु धकाः सम्झे जू धयाबिज्याःगु का। पुसा सुनां पी, वइत हे उकिया फल वइ। हला, दानया महिमा अय्‌कना बियागु का झीसं। उकिं दान या, दान या जक धाइ। हला, मसिल कि अय् धाइ हो। दान या, दान या। गय् कमय् याये थाकु वइतं थइतं दान या। तर मेपिन्त उपकार जुइगु ला खः। उपकार जुइगु साय्‌क प्रकृतिया नियम अनुसारं गुलि वइत उपकार जुइ, उलि थःत लिपा उकिया लिच्वः, रिजल्ट, उपकार याये वइगु का। उकिं वइत व छु धाइ धाःसा थःगु थें धइगु स्यू ला। भ्वय् वनेबलय् नि खानदानी छाउ ज्वनावनी हला। ननं नइ, अले भ्वय् थथे हइ नि, लिपाया लागि छेँय् वयाः नयेत ला, थथे धइगु अथे। इमिसं झीसं पुण्यरूपी पुसा पिनागु गनं वनी मखु। मयः म्वाः म्वाः धाःसां हे ल्यूल्यू हे वइगु का। तर चेतना बांलाये माः खनी का। चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि धइगु याः ला। आः दान पुण्य याइ का, सुइतं ग्वाहालि याइ का ला। जिं वइत ग्वाहालि यानागु नि, वं नं जितः ग्वाहालि यायेमाः ला। का मयासा जिं वइत 10,000 दान बियाः ग्वाहालि यानागु दु का। आः जितः वं 20,000 पर्सा पुलेमाः धइगु चेतना वःसा ले। उकिं त भगवान बुद्धं खःकथं दान यायेगु धइ बिमज्याः। दान यायेगु धइगु थःपाखें मेपिन्त उपकार थ्व जुइमाः, उकिया लिच्वः आशा याये मज्यू खनी का। दान याये धुन, वइत उपकार जुइ धुंकल कि मयः धाःसां प्रकृतिं हे उकिया लिच्वः थःत वइ बियाच्वनी का। व याये नं संजोग स्यू। अनुभव याये नं स्यू का। दानया महिमा तसकं तःधं का। हला। उकिं छकः भगवान बुद्धया जीवनकालय् जूगु घटना छगू दु का। भगवान बुद्ध थः बुद्धत्व लाभ याये धुंकाः थः पहिलाया मां महामाया देवी ला, वसपोल सिद्धार्थ कुमार न्हय्न्हु दुबलय् परलोक जू नि। हला, धइथाय् अनुसार वसपोलया जीवनी स्वयेबलय् न्हय्न्हु दुबलय् वसपोल परलोक जुल। तर वसपोलया जन्म गन जुल धाःसा तुषिता भुवनय् हनी। तुषिता भुवन ला, त्रावतिंस भुवनय् भगवान बुद्ध जुयाः मांयात लुमंकाः मांया ऋण पुले। थ्व ज्ञानया खँ कनाः वसपोलयात ला पुण्यया त्वाथः गय्काः ला थ्व सांसारिक बन्धनं मुक्त यायेगुपति ज्ञान बियाः ऋण पुले धकाः तावतिंस देवलोकय् बिज्यानाः भगवान बुद्धं थः महामाया देवी अबलय् ला सन्तुष्ट देवपुत्र जुयाः जन्म कयाच्वने धुंकल नि। अन वनाः थ्व धर्मदेशना याः बिज्याःगु कनातःगु दु। धर्मदेशना याः बिज्याःबलय् मेपिं निम्ह देवपुत्रपिं नं महामाया देवी न्हापाया जन्मय्, उगु जन्मय् सन्तुष्ट देवपुत्र का, देवपुत्र जुयाच्वने धुंकल का। हला, निम्ह देवतापिं लिक्क च्वनाः उगु बुद्धयापाखें धर्मदेशना न्यं बियाच्वंगु। अले अन भगवान बुद्धं धर्मदेशना याःगु धइगु सियाः अन ला देव, हला, देवलोकय् नि देवतापिं अल्याख रूपं धर्मदेशना न्यं वःगुलिं महामाया देवी जुया बिज्याःम्ह सन्तुष्ट देवपुत्र नाप निम्ह देवतापिं लिक्क च्वनाः न्यं वःपिं मध्ये अन यक्व मेमेपिं देवतापिं पुण्य अप्वःपिं, झीगु मनुष्य लोकय् धनाढ्यपिं धायेमाली का। धनाढ्यपिं यक्व यक्व सम्पत्ति दुपिं न्ह्यःने वल कि अझ गरिबपिं लिपा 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 च्वंगु थें का। अन पुण्य तच्वःपिं, भिंगु ज्या यानाः पुण्य मुंके फुपिनिगु इज्जत बढे जू। व पुण्य मुंकाः इज्जत बढे जूपिं अन लिक्क लिक्क फ्यतू वःलिसे पुण्य भचा कमजोरम्ह निम्ह वःगु मध्ये छम्ह चिलय् म्वाः, छम्ह चाहिँ व पावरफुल पुण्य दुपिं वःलिसे लिपा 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 च्वनाः अमित थाय् चिला बीमाः हला। थकालिपिं वल कि ककालिपिन्सं चिला बीमाः धाःथें जुइ का ला। चिला बिब्यूं बिब्यूं पहिलाइम्ह व सन्तुष्ट देवपुत्र नापं च्वनाच्वन। मेम्ह ला चिला बिब्यूं बिब्यूं यक्व हे लिपा लाःगु का, यक्व हे ल्यूने। भगवान बुद्धं अन थाय् लाक व दृश्य स्वयाच्वना बिज्याः। अले थेक स्वल, अले देवतापिन्त थ्व खँ थुइका बीमाः। वसपोलं स्यूसां न्यना बिज्याइ का। अन थाय् लाक व सन्तुष्ट देवपुत्र अथवा महामाया देवी नाप च्वंम्हय्सिके न्यंगु का। ए, छपिं मला सन्तुष्ट देवपुत्र नाप न्हापा गन थासय् च्वन अन हे लिपा छपिनि लिक्क च्वंम्ह देवपुत्र गुलि लिपा छाय् च्वं बिज्याः धकाः न्यना बिज्याःबलय् लिपा लाक च्वंम्ह देवपुत्रं थःगुपति खँ कंगु का। छु खँ कं? वइ न्हापा मनू जुयाच्वनाबलय् दान ला यानागु खः। दान ला यक्व याः, न्हय्‌दँ तक गरिब गुरुबातय् जा थियाः नये म्वायेक न्हि न्हि सलंस हला, गरिब गुरुबापिन्त जा थियाः जा नका वइगु खः छ्याये। अन थाय् लाक्क, अन थाय् लाक्क हला, आचरण बांलाःपिं, पञ्चशील पालय् जूपिं छम्ह हे मदु। लाक्वपाक्व सना जुइपिं, नये मखं, लाक्वपाक्व सना जुइपिं हला, नैतिक शिक्षां युक्त मजूपिं, नैतिकता हे मदुपिं, अज्याःपिन्त दान याये लात जिं, न्हय्‌दँ तक धुस्याः दान याःगु हला। अय्‌जूगु कारणं जिगु पुण्यया पावर उलि तच्वः मजू। अय्‌जुयाः जिं पुण्यया पावर तच्वःपिं वःलिसे जि लिपा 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 च्वनेमाःगु कारण कन ला। छाय् लिपा च्वनेमाःगु धकाः न्यनाबलय्, अले चिलय् म्वाःम्हय्‌सिके न्यनाबियागु खनी का। अले छःपिं ले, छःपिं चिला बिज्याः। न्ह्याम्ह वःसां ठ्याक्क सन्तुष्ट देवपुत्र नाप हे च्वने दु कारण छु? न्यनाबियाबलय् उम्ह देवपुत्रं धाःगु ला, छ्याये, जि कन्हय् मछालापुसे च्वं। वं चाहिँ न्हय्‌दँ तक गरिब गुरुबापिन्त दान यानागु धाल। जिं ला शीलं सम्पन्नम्ह व्यक्तियात आपाः नं मखु, छथु घःचा भोजन दान यानागु हला। तर दान काइम्ह गज्याःम्ह जुल, नैतिकवान हला, शीलं सम्पन्न पवित्रम्ह व्यक्ति खनी का। उकिं झीसं दान यायेगु धइगु नं, दानया महिमा थुकथं सीकेमाः कि गुम्ह व्यक्ति शीलं सम्पन्न, बेइमान मखुम्ह, नैतिकता दुम्ह, इमानदारीम्ह। वा, क्लेश पाः जुइ धुं, राग, द्वेष, मोह आदि क्लेश मदये धुंकूपिं पवित्रपिं व्यक्तिपिन्त भतिचा जक हे दान ब्यूसां, आः भिंगु बुँइ भिंगु पुसा पीबलय् उकिया उत्पादन गय् जुइ? बांलाइ नि। हला, भिंगु चा दुथाय् भिंगु पुसा पी। उकिया लिच्वः बांलाः फल नये खनी थें धाला। अले मभिंगु चा दुथाय् पुसा नं मभिं जुल कि न्ह्याक्व हे प्यू ले। गतिगति मलाः, स्युं स्युं फल वइ नि हला। उकथं खनी का, प्राकृतिक नियम हला। थथे झीसं थुइके माःगु खनी का हला। थ्व दान पुण्य यायेगु धइगु हे ब्यूम्हय्‌सिया नं नियत बांलायेमाः, काःम्हय्‌सिया नं नियत बांलायेमाः खनी। अले उकिया फल तस्सय्‌क वइगु खनी का। आः दान याइम्हय्‌सिया नियत बांलाःसां नं काःम्ह व्यक्ति भचा बानी व्यवहार बांमलाःम्ह, नियत बांमलाःम्ह जुल कि व दान याःगु फल उलि दुमग्यः खनी का। उकिं भगवान बुद्धं दानया खँ कना बिज्याइबलय् उत्तम दान, हीन दान धकाः कना तया बिज्याःगु दु। हला, दान याःगु धइगु खिचायात नकेगु नं दान खः। गरिब गुरुबापिन्त दान याःगु नं दान खः। हला, तर शीलं पवित्रपिन्त, हला, नैतिकवानपिन्त, इमानदारीपिन्त, राग, द्वेष, मोह आदि क्लेश क्षय यायेगु, नाश यायेगु ज्या यानाच्वंपिन्त दान यायेबलय् व भिंगु बुँया क्वालिटी का। अज्याःपिन्त दान यायेबलय् उकिया लिच्वः बांलाः फल वइगु जुयाच्वंगु ला। थौं झीसं व नं दान यायेबलय् नं अज्याःगु नं सीकेमाःगु जुयाच्वन नि, बुद्ध शिक्षा अनुसारं का, प्राकृतिक नियम खनी का ला। भेडासिंह परिवारं, भेडासिंह क्लब परिवार आयोजकपिन्सं थौं त्यागी जीवन बिते यानाः बुद्धया शिक्षायात सय्‌का सीका ला, थःम्हं सय्‌कू सीकू थें समाजय् ला, देशय्, परिवारय् गुलि नं सम्बन्धित व्यक्तिपिं दु, अमित नं बुद्धया शिक्षा थःम्हं सय्‌कूगु पति प्रचार यानाः अमिगु नं जीवनय् नैतिकतां थाय् काय्‌केमा, नैतिकवान जुइमा, परिवारपिं, समाजया परिवारपिं, देशया परिवारपिं, सकसियां नं बानी व्यवहार बांलायेमा ला धकाः भगवान बुद्धं गुगु शिक्षा कनातःगु दु, व शिक्षा प्रचार यायेबलय् न्ह्यब्वनाच्वंपिं का वास्तवय् प्रव्रजित गुरुमां धइपिं ला। सकलें अयाव लँय् न्ह्यब्वाःलिसे ला गुलि न्ह्यब्वाये फइ, गुलि थःगु गल्ती बांमलाः बानी व्यवहार हटे यायेबलय् अभ्यास रत जुइ। उलि उलि मनूत पवित्र जुइ। आः जिपिं थन गुलि नं 50औं 55 धायेगु ला, उलिमछि गुरुमांपिं बियाच्वंगु दु। आः ग्यारेन्टी हे कथं सकलें पवित्र हे धकाः जिं धयाच्वनागु ला मखु। गुलि नं दइ, मेजोरिटी अनुसारं बुद्धया शिष्यपिं खः। शिष्य अनुसारं वसपोलपिन्सं नं बुद्ध शिक्षायात अभ्यास यानाच्वना बियापिं खः। लाकूपाकू सनाच्वना बियापिं ला मखु। उकिं भगवान बुद्धं दानया महिमा कना बिज्यासे ला, गुलि गुलि पवित्रपिन्त झीसं दान याये फइ, उलि उलि ला सन्तुषित देवपुत्रया नाप नापं वयाच्वंपिं मध्ये छम्ह ला चरित्रहीनपिन्त न्हय्‌दँ तक दान बिया वःसां नं पावरफुल मजुल। चरित्रवानम्हय्‌सित, क्लेशरहितम्हय्‌सित छथ्वःचा भोजन दान ब्यूम्ह ला चिलाय् बीम्हय्‌क पावरफुल पुण्य ज्वनाः सन्तुषित देवपुत्र अथवा महामाया देवी नाप नापं च्वने दु। व छगू उदाहरण उपमा खनीका ला झीसं सीके माःगुपति। आः दानया त्वाथः ला गय् च्वना नि झीसं। एक नम्बरया त्वाथः धइगु ला झीत जन्म मरण चक्रं अलग यायेगुली त्वाथः गय्‌कू स्यानातःगुली दानया त्वाथः ला एक नम्बर। दानया त्वाथः गय् च्वना। अनं शील, पञ्चशील पालय् यायेगु 2 नम्बर। अनं ध्यान यायेगु 3 नम्बर। दान, शील, ध्यान। गुलि गुलि झीसं उकित अभ्यास याइ, उलि उलि थःत थःम्हं म्हसीकेगुली झीपिं न्ह्यज्यावनी। थ्व संसार गय् ध्यान याःलिसे अनित्यं जाःगु, दुःखं जाःगु, थःम्हं दथुइ संसार खः धकाः थन भौतिक चिजवस्तु, भौतिक संसारय् सकलेगु मखु, नकलिगु थ्व संसार धकाः नं सीकेगुपति झीके क्षमता दइ नि। उकिं अय् ज्ञान सीकेत एक नम्बरया त्वाथः गय् च्वनागु धकाः झीसं थःत थःम्हं तुं ला भाग्यमानी सम्झे जुइमाः नि। अथवा आयोजना, कार्यक्रम आयोजना यायेत अःपु मजू। आयोजक परिवारयात यक्व यक्व धन्यवाद बीमाः झीसं खला। आयोजक परिवारं थ्व पवित्र कार्यक्रम आयोजना याःगु कारणं झी सकसियां पवित्र ज्याय् पवित्र पुण्य रूपी पुसा पीगुपति मौका सञ्चय यानाच्वनागु खला। अले उलि जक नं मखु, थन भेडासिंह परिवार क्लब आयोजकया नारायण प्रसाद श्रेष्ठ, प्रवीणलाल जोशी, रघु श्रेष्ठ, निर्मल रत्न बज्राचार्य धकाः नां काःगु ला अरुण। धायेबलय् वय्‌कःपिं न्ह्यलुवाःत खनीका ला। न्ह्यलुवाःपिं गुगु थ्व पुण्य कार्यय् न्ह्यलुवाः बियाः थ्व कार्यक्रम आयोजना यानादिल। वय्‌कःपिन्त अप्वः पुण्य वनीका। न्ह्यलुवाःपिन्सं अप्वः पुण्य काइ ला। छाय्‌धाःसा हँइसे धाइ नि, हस्ते धाइम्ह वल कि हँइसे धाइपिं वल का ला। हस्ते धाइम्ह वय्‌कलं ज्या सञ्चालन जुइ मखु नि। हस्ते धकाः गुगु थ्व भिंगु ज्या आयोजना यात, वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व हे जिमिसं साधुवाद बियाच्वना। आः छत्वाःचा जक जिं थ्व धर्मदेशना कनागु खला, यक्व कनाच्वने फइ। टाइम अप्वः कयाः मेमेगु छकः छकः ला परित्राण यायेमानि। आः थन थाय् लाक परित्राण यायेमानि धइगु ज्या का, परित्राण ला। परित्राण धाःसा आः जिमिसं पालि भाषां ब्वनीगा सूत्र हला। आः पालि भाय् धइगु अप्वःस्यां थुइ मखुनि, भगवान बुद्धया जीवनकालय् खँ ल्हाना बियागु भाय् खः थ्व। परित्राण धइगु हे भगवान बुद्धं 6 दँ 6 दँ तक नं बुद्धगयाय् च्वनाः, ध्यान च्वनाः हला, पत्ता लगे याना बियापति प्रकृतिया नियम ज्ञानया भण्डार का। थ्व तन्त्र मन्त्र छुं हे मखु हला। गुलि नं वसपोलं अनुसन्धान याः, ध्यान च्वंगु धइगु अनुसन्धान याःगु का वसपोलं हला। ध्यान च्वनाः प्रकृतित अध्ययन यानाः प्रकृतिया नियमत दक्व पत्ता लगे याना बिया का। व पत्ता लगे याना बियावलि व ज्ञान स्वचकतःगु दु का। व परित्राण पाठ यायेबलय् दक्व हे ज्ञानया भण्डार खनी। हला, उकिया अर्थ बांलाक थुइकल कि तिनि उकिया महत्व थुइ। आः ला अर्थ सहितया किताब नं पिहां वये धुंकल। आः जिमिसं आः परित्राण पाठ यायेबलय् छिमिसं छु धाः छु धाः, थू नं मखु। हला, छु धाः छु धाः। तन्त्र मन्त्र ला छु थें धकाः, हला, च्वनी। तन्त्र मन्त्र नं मखु, छुं थ्व मनगढन्त नं मखु। थ्व दक्व हे ज्ञानया भण्डार, प्रकृतिया नियम। सुनां प्राकृतिक नियम पाले याइ, वइत प्रकृतिं रक्षा याइ। सुनां प्राकृतिक नियमत उल्लंघन याइ, प्रकृतिं दण्ड बी। आः गुलि नं झीत दुःख वइच्वंगु दक्व प्राकृतिक दण्ड ला खः। झीसं प्रकृतिया नियम उल्लंघन यात कि दण्ड वइ। प्रकृतिया अन्तर्गतय् च्वनापिं झीपिं आः गुलि नं दूषित वातावरण जुयाच्वंगु दक्व हे प्रकृतिया नियम उल्लंघन याःगुलिं ला खः। हला। उकिं आः जिमिसं थ्व परित्राण पाठ यायेबलय् प्राकृतिक नियमत ज्ञानया भण्डार खः नि। अले भगवान बुद्धं पत्ता लगे यानाबियात सत्य तथ्य नियमत खः। सत्यया पावर एकदम प्रबल जुइका। व सत्य तथ्य प्राकृतिक नियमय् भगवान बुद्धं थःगु पवित्र मनं मैत्रीया पावर स्वथां धाःगु दु का। भगवान बुद्धया मैत्रीया पावर, प्रकृतिया सत्यया पावर। व दक्वसित झीसं मनंनिसें श्रद्धा तयाः, भगवान बुद्धं उलिमछि दुःख सियाः पत्ता लगे यानाबियागु सत्य तथ्य प्राकृतिक नियम, वसपोलं थःगु मैत्रीया पावरं स्वथां तःगु। थ्व भगवान बुद्धया आशीर्वाद खः। थ्व आशीर्वाद जिमिसं श्रद्धा तयाः ला, मनंनिसें श्रद्धा तयाः, विश्वास तयाः न्यनाच्वना, बुद्धया आशीर्वाद फयाच्वना धकाः श्रद्धा व विश्वासं न्यनेमाः खनी। भगवान बुद्धं ला पावर स्वथना तये धुंकल का। व पावर साल कायेके झीसं नं मनंनिसें पावर ठ्याक्क थपय् याये मानि। व छु ले धाःसा श्रद्धा माः, विश्वास माः का। विश्वास मन्त कि, श्रद्धा मन्त कि डाक्टरया रोगं ला मथी। डाक्टर थें नं मच्वं। ला मनय् नि डाक्टरप्रति श्रद्धा मन्त कि, वं ब्यूगु वासलं थी ला व धकाः श्रद्धा विश्वास मन्त कि व पावर, वासःया पावर हे मदय्। झीगु मनया खेल, मनय् मुक्ति का। उकिं झीसं आः थन गुरुमांपिं सकसियां सामूहिक रूपं परित्राण पाठ याना बिज्याइबलय् बुद्धया आशीर्वाद फयाच्वना धकाः मतिइ तयाः, श्रद्धा तयाः, विश्वास तयाः न्यनादिसँ। अन जिमिसं धर्मदेशना न्यनागु पावर पुण्य, परित्राण न्यनागु पावर पुण्य, व दक्व मनं थथे सञ्चय याइ। व सञ्चय याःगु झीत जक मखु, झी पितृजनपिं गुलि दु खला, पितृजन हे स्यू। झी सकसियां थःथः परिवारपिं मदय् वने धुंकूपिं, अपिं मरु मखु, छगू लोकय् दनि का। छु लोकय् धाये मसः, छगू लोकय् दनि का। अमित मदय्क मगाः धइगु पुण्य का। पुण्य धइगु झीसं मुंकागु पोजिटिभ पावर का। ला, मखुया नेगेटिभ पावर मुंकी, खःगु भिंगुया पोजिटिभ पावर मुंकी। परलोकय् वने धुंकूपिं पितृजनपिन्त झीसं मुंकागु खःगु भिंगु पोजिटिभ पावर तसकं आवश्यक का। हला? उकिं भगवान बुद्धं पुण्यानि परलोकस्मिं पतित्था होन्ति पाणिनो धयादिल हला। परलोकस्मिं, परलोक वने धुंकूपिन्त झीसं मुंकागु पुण्यया पावर तसकं आवश्यक। व पुण्यया पावर अमिगु लागि इज्जत जूनिगु का। हला, झीसं ला मुंके धुन थौं। आः परित्राण पाठ यायेबलय् नं बुद्धया आशीर्वाद फयाच्वना। जिं परिभाषा ला बी नं ला परित्राणया। छु परित्राणया? भगवान बुद्धं 6 दँ तक दुष्कर चर्या यानाः प्राप्त याना बिज्याःपति ज्ञानया भण्डार, प्रकृतिया नियम ज्ञानया भण्डार, व चाहिँ सत्यया पावर तसकं तःधं का। उकिं थ्व पावरफुल हो ज्ञानया भण्डारयात बुद्धया आशीर्वादया रूपय् न्यनाच्वना धकाः। व पावर झीत जक मखु हला, झी अनन्त गुण दुपिं मांबौ मदये धुंकूपिन्त नं, थःथितिपिं मदये धुंकूपिन्त नं, अपिं वंगु लोकय् थ्व पोजिटिभ पावर वनाः अमित उपकार यायेमा, अमित ग्वाहालि जू वनेमा धकाः अले लास्टय् जिमिसं पुण्यानुमोदन यायेतिनि का। व पावर हानं अमित बीमानि। हानं अमित पावर बिल धकाः झीके मदय् वनी मखु। गुलि गुलि पावर इना त्वाः महिनाय् 1000 पाय्छि कि ले। व पहिला च्वंगु महिनाया लाइट घटे जुइ। गुलि च्याकल उलि बढे जुइ। उकिं झीसं मुंकागु पुण्यया पावर सारा परलोक जुयावने धुंकूपिन्त, आरक्षी देवतापिन्त, गन गन च्वंपिन्त पावर माःगु खः, व का वा धकाः लास्टय् पुण्यानुमोदन यायेमानि नि। पुण्यानुमोदनया अर्थ, परित्राणया अर्थ नं छु खः, कनाबिज्याहुँ धयागु खँ वःगुलिं जिं कनाच्वनागु का नि। अबलय् धयाः आः छकूचा धर्मदेशना सिधय्के आः परित्राण पाठ नि। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। ये सन्ता सन्तचित्ता तिसरणसरणा ettha lokantare vā, bhummā bhummā ca devā guṇagaṇagahaṇabyāvaṭā sabbakālaṃ. Ete āyantu devā varakanakamaye merurāje vasanto, santosahetuṃ munivaravacanaṃ sotumaggaṃ samaggā. Sabbesu cakkavāḷesu yakkhā devā ca brahmaṇo, yaṃ amhehi kataṃ puññaṃ sabbasampattisādhakaṃ, sabbe taṃ anumoditvā samaggā sāsane ratā, pamādarahitā hontu ārakkhasu visesato. Sāsanassa ca lokassa vuḍḍhī bhavatu sabbadā. Sāsanampi ca lokañca devā rakkhantu sabbadā. Saddhī hontu sukhī sabbe parivārehi attano. Anīghā sumanā hontu saha sabbehi ñātibhi. Rājato vā corato vā manussato vā amanussato vā, aggito vā udakato vā सुकरा महिषा यक्खरक्खसादिः। नानाभयतो वा नानारोगतो वा नाना उपद्दवतो वा आरक्खं गण्हन्तु। यं मङ्गलं द्वादसहि चिन्तयिंसु सुत्थानं नाधिगच्छन्ति अट्ठतिंसञ्च मङ्गलम्। देसितं देवदेवेन सब्बपापविनासनं सब्बलोकहितत्थाय मङ्गलं तं भणामहे। एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे। अथ खो अञ्ञतरा देवता अभिक्कन्ताय रत्तिया अभिक्कन्तवण्णा केवलकप्पं जेतवनं ओभासेत्वा येन भगवा तेनुपसङ्कमि उपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादेत्वा एकमन्तं अट्ठासि। एकमन्तं ठिता खो सा देवता भगवन्तं गाथाय अज्झभासि। बहू देवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं। आकङ्खमाना सत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम्। असेवना च बालानां पण्डितानाञ्च सेवना। पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम्। पतिरूपदेसवासो च पुब्बे च कतपुञ्ञता। अत्तसम्मापणिधि च एतं मङ्गलमुत्तमम्। बाहुसच्चञ्च सिप्पञ्च विनयो च सुसिक्खितो। सुभासिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम्। मातापितुपट्ठानं पुत्तदारस्स सङ्गहो। अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमम्। दानञ्च धम्मचरिया च ञातकानञ्च सङ्गहो। अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमम्। आरती विरती पापा मज्जपाना च संयमो। अप्पमादो च धम्मेसु एतं मङ्गलमुत्तमम्। गारवो च निवातो च सन्तुट्ठी च कतञ्ञुता। कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमम्। खन्ती च सोवचस्सता समणानञ्च दस्सनं। कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलमुत्तमम्। तपो च ब्रह्मचरियञ्च अरियसच्चान दस्सनं। निब्बानसच्छिकिरिया च मङ्गलमुत्तमम्। पुट्ठस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कम्पति। अशोकं विरजं खेमं एतं मङ्गलमुत्तमम्। एतादृशानि कत्वान सब्बत्थमपराजिता। सब्बत्थ सोत्थिं गच्छन्ति तं तेसं मङ्गलमुत्तमन्ति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। महाकारुणिको नाथो हिताय सब्बपाणिनो। पूरेत्वा पारमी सब्बा सम्बोधिमुत्तमम्। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। जयन्तो बोधिया मूले सक्यानां नन्दिवड्ढनो। एवं तुह्यं जयो होतु जयेसु जयमङ्गले। अपराजितपल्लङ्के सीसे पृथुविपुक्खले। अभिसेके सब्बबुद्धानां अग्गपट्टो पमोदति। सुनक्खत्तं सुमङ्गलं सुप्पभातं सुहुट्ठितं। सुखणो सुमुहुत्तो च सुहुट्ठितं ब्रह्मचारिसु। पदक्खिणं कायकम्मं वाचाकम्मं पदक्खिणं। पदक्खिणं मनोकम्मं पणिधि ते पदक्खिणे। पदक्खिणानि कत्वान लभन्तत्थे पदक्खिणे। ते atthaladdhā sukhitā viruḷhā buddhasāsane। Arogā sukhitā hontu saha sabbehi ñātibhi। Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā। Etena saccavajjena sabbarogo vinassatu। Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. साधु, साधु, साधु। आः झीसं मुंकागु पुण्य न्हाचः धइथें इनाबी मानि, वइत धाइ पुण्यानुमोदना। हला, न्हाचः धयादिल, थौं गणतन्त्र दिवस नं हला। आः चूला वःगु का, गय् गय्। झीसं यानागु पुण्य झीया गणतन्त्र राज्य च्वनाच्वनागु धायेमाली का। आः गणतन्त्र राज्य सुथां लाःसा तिनि झी नं जीवन झःझः धाइ खला। राज्ययापिं ताले माल कि झी नं दुःख जुइ हँ। उकिं थौं झीसं मुंकागु पुण्य राज्य शासकपिनि नं भिंगु बिचाः वयाः ततःधंगु जनतायात सुख बीगु ला आइडिया वयेमा। ला ततःधंगु ज्या यानाः देश झःझः धाय्‌काः जनतापिन्त उन्नति अभिवृद्धि यायेगुपति ज्या यायां यंके फयेमा, बांलाः भिंगु प्लान दय्‌के फयेमा, सुयां नं थःगु जक स्वार्थ पूर्ति यायेगुपति नियतय् मवयेमा। थः ला मन भिंकी, मति भिंकी, गति भिनी धाइ नि, मखु ला? अमि नं सकसियां मति भिनेमा, झी जनतापिं नं सकसियां मति भिनेमा, हला। अले थ्व हे जीवनय् सिनाः स्वर्ग मखु, थ्व हे जीवनय् स्वर्गरूपी, हला, जीवन हने फयेमा, झीगु भाग्य चम्के जुजुं वनेमा धकाः नं आशिका यासें, आः झीसं मुंकागु पुण्य झी थःथःपिं पितृजनपिन्त, दक्वस्यां थः पितृजनपिनि ख्वाः नं लुमंकेगु नि। थ्व पुण्य वय्कःपिन्त वनाः उपकार जुइमा, फुसामिसं नं झीत ग्वाहालि याये वये फयेमा। झीसं बियागु पोजिटिभ पावरं अपिं पावरफुल जुइ नि। पावरफुल जुइ कि ग्वाहालि याये वये फइ। हला, उकिं झीगु पावरफुल व पुण्य अमित वनाः उपकार जुइमा धकाः आशिका यासें आः पुण्यानुमोदन याये। लः जाय्‌कः वनागु। ए का। चारजना बस्नुहुन्छ। लः धाये हाकाः पुण्य बी। थ्व ला छगः नं दु, ओके। का। अनुकूल मिले जूपिं च्वनादिसँ। ओ, का पुण्य इनि हो नि। का झीसं मुंकागु पुण्य। का लः धाये हाकाः। का इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथो निब्बान सम्पत्तिमिनाति समिज्झतु। साधु, साधु, साधु। आः व लः गमलाय् बी मानि का। सफुली। हनेबहःपिं सकलें, नकतिनि वसपोल श्रद्धेय वीरवती गुरुमां नं झीत धर्मदेशना नं याना बिज्यात। धर्मदेशना यायेगु झ्वलय् दानया महत्व कना बिज्यातसा वयां लिपा परित्राण धइगु छु खः, परित्राणं झीगु छचाःखेरं वये फुगु भय अन्तराय गुकथं चिलावनी, अले झीसं थौं धर्मदेशना न्यनाः पुण्यानुमोदन याये धुंकागु गुगु पुण्य लःधाः हाय्‌काः झी पितृजनपिन्त नं अनुमोदन यानाः थुकिया नं ध्वाथुइक अर्थ कना बिज्याये धुंकल। आः थ्यंमथ्यं झीगु ज्याझ्वः क्वचाःगु हे जुल। अथे खःसां नं मूल ज्याझ्वः धइगु दान प्रदान यायेगु ज्याझ्वः बाकी दनि। अथे जुयाः दान यायेगु झ्वलय् सकस्यां चाहिँ छसिकथं हुंकन व लुखां दुहां वयेथाय् न्ह्यःनेपाखें चाहिँ थकालिपिं गुरुमांनिसें झ्वलिक फ्यतुनाच्वना बिज्याःगु दु। अन दकलय् न्ह्यःने छगः हाकुगु दान पात्र दु। गुम्ह श्रद्धेय धम्मवती गुरुमांया उजं कथं थौंया थुगु पुण्यगु ज्या न्ह्यानाच्वन। वसपोल स्वास्थ्यया कारणं थन बिज्याये मफुगु जूगुलिं वसपोलया पात्र छगः शिष्य गुरुमांपिसं थन हयाबिज्याःगु दु। अथे जुयाः झी सकस्यां सश्रद्धा चाहिँ सकस्यां धम्मवती गुरुमांया पात्रंनिसें सकल गुरुमांपिन्त चाहिँ दान झ्वलय् कयादिसँ। दकलय् न्हापां आयोजकपिंपाखें दान जुइ। आयोजक धुंकाः चाहिँ थन उपस्थित जुयाच्वंपिं सकसियां नं दान याना बियादी फइ। अले दानया झ्वलय् थन झी सचिव भाजु प्रवीणलाल जोशीजुं श्रद्धेय धम्मवती गुरुमांयात वस्त्र छज्वः नं दान बीगु दुसा झी संरक्षक व सल्लाहकार नारायण प्रसाद श्रेष्ठ भाजुं चाहिँ थन उपस्थित जुयाच्वना बिज्याःपिं सकल गुरुमांपिन्त लँ खर्च कथं रकम दान बीगु नं ग्वसाः दु। अथे जुयाः झ्वलिक सकसियां दान बियादीत इनाप यानाच्वना। आः आयोजकपिं दान यानादिसँ। आयोजकपिं धुंकाः चाहिँ ल्यूल्यू सकसियां दान यानाबियादिसँ। दानया ज्याझ्वः क्वचाय्वं थन भोजनया ज्याझ्वः सुरु जुइ। गुरुमांपिं थन हे च्वनाच्वना बिज्याहुँ, थन हे भोजन थ्यंके हयेगु ग्वसाः खलःपाखें जानकारी प्राप्त जूगु दु। अले थन नकतिनि गुरुमांपिंपाखें गुगु परित्राण जुइ धुंकाः परित्राणया का छिकपिं छलपोलपिन्त वितरण जुयाच्वंगु दु। थः नजिकपिं गुरुमांपिंपाखें सत्तिक सु गुरुमां दु, वसपोलपाखें चाहिँ थःगु ल्हातय् नं चिके फइसा ल्हातय् कयाः क्वखाय् कथं नं क्वखाये फइ। सकसियां चाहिँ थःत अनुकूल कथं व्यवहार यानादीत जिं इनाप यानाच्वना। दकलय् लिपा थौंया भेडासिम परिवार क्लबपाखें सामाजिक ज्या यायेगु झ्वलय् छगू ऐतिहासिक रूपं अभूतपूर्व सफल जुइक धार्मिक ज्याझ्वः नं थन सम्पन्न जुइ धुंकूगु दु। अथे जुयाः थुगु ज्याझ्वः सम्पन्न यायेत आज्ञा बियाबिज्याःम्ह शासन ध्वज धम्माचार्य अग्ग महाग्रन्थ वाचक पण्डित नेपाःया भाषा तुवाः डाक्टर श्रद्धेय धम्मवती गुरुमांप्रति कृतज्ञ जुयाच्वना। नापं भेडासिम परिवार क्लबया निमन्त्रणाय् थन बिज्याःपिं सकल गुरुमांपिंप्रति नं कृतज्ञ जुसें सकलसित हाकनं छकः वन्दना याना। नापनापं थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि जि अरुण सिद्धि तुलाधर नं थनं तुं बिदा जुइ। सुभाय्, ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। भाइ, व परित्राण नेपाल भाषा ट्रान्सलेट जूगु दु। दु, दु। नेपाल भाषा। गन गन उपलब्ध जुइ? धर्मकीर्ति विहारय् नं वसपोल गुरुमांपिं नापलाःसां नं ज्यू, अले मेमेथाय् नं दु। मेमेथाय् नं दु। यसो मेरो पछाडि घुमेर जानुहोस् है, टक्क भगवान शरण, नमस्ते। पवन ज्यू नै हुने। लाइभ छकः छाय् दिकेर गएका। ज्यू। ल्यूने झासँ, ल्यूने झासँ। ल्यूने झासँ नि। मामा घरमा भएर हाँसो। ल्यूने झासँ, ल्यूने झासँ। ल्यूने झासँ नि। ल्यूने, ल्यूने झासँ का। कइ दु, थ्व भिडियो लाइभ वनाच्वंगु दु, भन्न कयादी म। वन्दना गुरुमां। ल्यूने, ल्यूने झासँ नि, नमस्कार। वन्दना गुरुमां। वन्दना। टाइम ला लानि ला गुरुमां। व दक्व भगवानं चाहिँ थौं चाहिँ व वन्दना गुरुमां। मखु, न्ह्याः झासँ। जि थन हे दिनाच्वना। वन्दना गुरुमां। वन्दना गुरुमां। वन्दना गुरुमां। ल्यूने झासँ, ल्यूने। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। ल, सबैभन्दा सानो गुरुमालाई पनि वन्दना है। म पनि दान दिन आउँछु है एकछिनपछि। ल। मचाइत नं परित्राणका छिकौ। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्यंमथ्यं निघौ तक थुगु फेसबुक प्रत्यक्ष प्रसारण स्वयाः साथ बियादीगुलिं छलपोल छिकपिन्त आपालं आपाः सुभाय्। थौं नेपाल संवत् 1146 दँ अनलाथ्व त्रयोदशी शुक्रबार, अले विक्रम संवत् 2083 जेठया 15 गते शुक्रबार गणतन्त्र दिवसया दिं। गणतन्त्र दिवसया उपलक्ष्यय् भेडासिंह परिवार क्लब भेडासिंहपाखें 50म्ह श्रद्धेय गुरुमांपिन्त भेडासिंहया जोशी चुकय् निमन्त्रणा यानाः भिक्षादान व भोजनदानया ज्याझ्वः ग्वसाःगुगु खः। अले थुगु हे पुण्यया अवसरय् थन बिज्याःपिं सकल गुरुमांपिन्सं चाहिँ परित्राण पाठ यासें पुण्यानुमोदन नं याना बिज्याये धुंकूगु जुल। अले थन उपस्थित सकलसित भेडासिंह परिवार क्लब लगायत सकलसित आशीर्वाद नं बिया बिज्याये धुंकल। व सिबें न्ह्यः धर्मकीर्ति विहारपाखें बिज्याःम्ह श्रद्धेय वीर्यवती गुरुमां नं दानया महत्व बारे, अले थीथी पक्षयात कःघानाः सारगर्भित प्रवचन नं बिया बिज्याये धुंकूगु जुल। अले आः ज्याझ्वः क्वचाये न्ह्यः थन उपस्थितपिं व आयोजकपिन्सं थन बिज्याःपिं सकल गुरुमांपिन्त दान प्रदान यानाच्वंगु लु छलपोल छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु जुल। अले न्हाचःनिसें थुगु भिडियो प्रत्यक्ष प्रसारण स्वयाः आपालं शेयर यानादिल जुइ धइगु नं जिं भलसा कया। छुं जुयाः शेयर याना मद्यानिगु खःसा आः नं लानि। थुगु भिडियो यक्व थासय् थःपिनिगु फेसबुक वालय्, मेसेन्जर ग्रुपय्, थः यःपिं मेसेन्जर पासापिन्त नापनापं थीथी सोशल मिडियाय् नं शेयर यानाः थुगु पुण्यया ज्या नेपाः देश जक मखु, हलिमय् न्यंक च्वंपिं स्वकुमिपिन्सं नं स्वये फयेमा धकाः शेयर याना बियादीत जिं इनाप यानाच्वना। अले थुगु इनाप यासें जिं थुगु ज्याझ्वः न्ह्याकामि अरुण सिद्धि तुलाधर नं बाये त्यना। सदां थें तुं थौंया थुगु फेसबुक प्रत्यक्ष प्रसारण छलपोल छिकपिन्सं मदिक्क स्वयाच्वनाः गुगु ग्वाहालि यानादिल, गुगु ग्वाहालि याना बिज्यात, थुगु प्रति जि ज्याझ्वः न्ह्याकामि, अले फेसबुकया चाहिँ सञ्चालक आपालं आपाः कृतज्ञ जुयाच्वना। लिपा लिपा नं थज्याःगु हे छुं ज्याझ्वः जुल धकाः धाःसा जि हाकनं फेसबुकपाखें प्रत्यक्ष प्रसारण ज्वनाः वयेगु बचं बिसें थौंयात जि अरुण सिद्धि तुलाधर थनं तुं बाय्, सुभाय्, ज्वजलपा, भगवान शरण। संघं शरणं गच्छामि।